जी दोस्तों, आत्मकथा के 5 एपिसोड सां गॾु हिकु दफ़ो वरी तव्हांजे साम्हूं हाज़िर आहियां। हाणे मां तव्हांखे ॿुधाईंदुमि त मैट्रिक करण खां पोइ मैट्रिक मूं जेका कई डबल सेक्शन हाई स्कूल सखर मां, उन खां पोइ फर्स्ट ईयर में दाख़िला वरिती असां गवर्नमेंट डिग्री कॉलेज सखर, जेका तव्हां ॾिठी हूंदी शिकारपुर फाटक जे भरिसां आहे। B.Ed कॉलेज इहे सभु लाइन सां गॾु ई आहिनि। सो फर्स्ट ईयर में उते आयुसि मां। इहो दौरु आहे तक़रीबन 93 जो। 1993 में फर्स्ट ईयर में दाख़िला वरिती ऐं उन दौर में कॉलेज में या यूनिवर्सिटी में तव्हांखे ख़बर हूंदी घणनि दोस्तनि खे सियासत जो वॾो असरु रसूख़ हूंदो हुयो ऐं सियासी तंज़ीमूं बि हूंदियूं हुयूं मुख़्तलिफ़। उनजे करे अक्सर तव्हां ॾिठो हूंदो त कॉलेज में बाइकाट बि घणा थींदा, जलसा बि थींदा हुया मुख़्तलिफ़, यानी सियासत जो वधीक असरु हूंदो हो शागिर्दनि ते उन दौर में। 1993 जी 94 जी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां। 1993 जे दौरान ई मां तव्हांखे ॿुधायां त नंढिड़ाई खां शौक़ु त हुयो कमु करण जो, एक्टिंग जो। स्कूल में टेबलोज़ कंदा हुआसीं, मुख़्तलिफ़ गीत बि चवंदा हुआसीं ॿारनि सां गॾु। ऐं 6 दर्जे खां वठी तक़रीबन लाड़काने में जॾहिं मां पढ़ंदो हुअमि त उन में 6 में असां गुल मोहम्मद अबड़ो, मां ऐं ॿिया दोस्त हुया, हिकिड़ो कलाम बि चयो होसीं, असीं ॿार आहियूं अमानत वतन जी, वॾा थी कंदासीं हिफ़ाज़त वतन जी। तो उन खां पोइ फर्स्ट ईयर में जॾहिं आयुमि त कॉलेज लाइफ में थोरो माण्हू आज़ादु थी वेंदो आहे न, घणो नौजवान कॉलेज में अची करे। पोइ उन दौर में वरी गाना बि आया हुया 90s में, जीअं गाना मशहूरु थिया तमामु घणा, कल कॉलेज बंद हो जाएगा तुम अपने घर को जाओगे। तो असां फिल्म में ॾिठो होसीं कॉलेज में त छोकिरियूं बि पढ़ंदियूं हुयूं, पर असांजे हुते विया त रुॻो छोकिरा हुया, मर्द हुया सभई। सो फर्स्ट ईयर में जॾहिं दाख़िला वरिती त प्री इंजीनियरिंग में दाख़िला इन करे वरिती जो मैट्रिक मूं जेका कई साइंस में, त मैथमेटिक्स में अनफॉर्चुनेटली मुंहिंजे मार्क्स कुझु वधीक अची विया। हालांकि मैथमेटिक्स मूंखे ठुप न ईंदी आहे। फर्स्ट ईयर में मूं प्री मेडिकल जे बजाए प्री इंजीनियरिंग में दाख़िला वरिती फर्स्ट ईयर में। सो उन में बि घणा क्लासिस हलंदा हुया त वरी असां ॿार वेठा गाना चवंदा हुआसीं कैंटीन में। ऐं अली अदर जो गानो बि आयो उन दौर में, पुरानी जीन्स और गिटार, मोहल्ले की वो छत, और गिटार खड़ा न थे, और मेरे यार वो रातों को जागना, या वो गानो आयो जेको, जालिम नजरों से तुम ना मुझको देखो मर जाऊंगा, ओ जाने जाना मर जाऊंगा। तो ये गाना वही चवंदा हुआसीं, पुरानी जीन्स और गिटार, हो जाके कैंटीन में टेबल बजा के वो गाने गाना यारों के साथ। तो असांजी भी हालत हूंदी कॉलेज जे दौर में। फर्स्ट ईयर उते कई। उन दौरान ही 1993 में स्टेज ड्रामा तमामु घणा थींदा हुया। जॾहिं असां यानी उस्ताद उमर शरीफ़ जॾहिं 88 में इहो ड्रामो ठाहियो बकरा किस्तों पे, पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, त 90s जे दौर में स्टेज ड्रामनि जो बि वॾो उरूज हुयो। मुख़्तलिफ़ शहरनि में नाटक मंडलियूं खुली चुकियूं हुयूं ऐं उते थिएटर थींदा हुया मुख़्तलिफ़ शहरनि में। त सखर में ई उन दौर में मेहराण गुल फनकार जे नाले सां हिकु क्लब हूंदी, ड्रामेटिक सोसाइटी, उन्हनि जी रिहर्सल थिए पई असांजे पाड़े में हिकिड़े घर में, जंहिंमें उस्ताद सलीम राजा, जंहिंसां हाणे मूं 20 अक्टूबर ते ड्रामो बि कयो, मोहब्बत ऐं महांगाई, हुनजी डायरेक्शन मुंहिंजी बि, उन्हनि जी बि स्क्रिप्ट उन्हनि जो हुयो। तो हफ़ीज़ जमाल, मोहम्मद अली चारली, अज़ीज़ मेमण, आज़म अवान ऐं ॿिया कुझु दोस्त हूंदा। उस्ताद कारो जंहिंखे चवंदा हुआसीं, उस्ताद गुलाम मुर्तज़ा वॾो नालो हुननि जो, पर हुनजो रंग कारो हूंदो, वेगननि जो कारीगर हूंदो, गैरेज हूंदी हुननि जी निशाद सिनेमा जे रोड ते। सो उस्ताद कारो उहो प्रोड्यूसर हूंदो ड्रामनि जो। उन्हनि जी रिहर्सल हलंदी हुई उते असांजे पाड़े में आचर गिटी में। सो मां उन्हनि जी रिहर्सल में वेही रहंदो हुउमि, वञी ॾिसंदो हुउमि। पोइ छोकिरी हूंदियूं हुयूं ग्रांड रिहर्सल ते, यानी ड्रामे खां हिकु ॾींहुं अॻु में। त उनखां पहिरियां जेका रिहर्सल हलंदी त उन में सिर्फ़ु इमेजिनेशन जे लाइ कंहिं न कंहिं कैरेक्टर खे बीहारींदा अदाकार खे, त ईअं सम्झ त हीअ छोकिरी आहे। सो मूंखे बीहारे छॾींदा हुआ छोकिरी जे क्यू में। त मां छोकिरी जा डायलॉग मां यादि करे वठंदो हुउमि स्क्रिप्ट ॾिसी करे, त उहे मां उते वरी छोकिरी जा डायलॉग ई चवंदो रहंदो हुउमि अदाकारनि सां। त मोहम्मद अली चारली ॾिसी करे चवंदो हे वाह वॾी अदाकारी करे थो, वॾी हे वॾो अदाकार थींदो लॻे थो अॻिते हली करे, आहे नंढी उमिरि जो पर अॻिते हली ॾिसजो इहो किथे न किथे ज़रूरु पहुचंदो। इहा ॻाल्हि हाणे बि उन कई ड्रामे में मोहम्मद अली चारली। हाणे त मोहम्मद अली चारली या अज़ीज़ मेमण, 2-3 ॿिया दोस्त ॾाढी रखी छॾी अथऊं हाणे त सफ़ा तक़रीबन मौलवी थी विया आहिनि अदाकार असांजा पुराणा। सुठी ॻाल्हि आहे। सो उन दौर में कॉलेज बि पढ़ाई बि हलंदी रहंदी हुई, गॾोगॾु वरी मंझंदि खां पोइ मोटी अची
वर्कशॉप रोड ते दुकानु हुयो उस्ताद गुलाम नबी मेमन इंग्लैंड इलेक्ट्रिक जे नाले सां, इंग्लैंड इलेक्ट्रिक वर्क्स जे नाले सां, हाणे बि आहे हुते अञा। उस्ताद गुलाम नबी मेमन हूंदो हुयो। ऐं 93 जी ॻाल्हि आई आहे, 93 में सुम्हंदासीं, 94 में उथंदासीं। इहो हिकिड़ो वॾो किस्सो आहे, दोस्तनि खे ख़बर हूंदी, जेके क्लोज़ आहिनि मूंसां, उन्हनि खे मां ॿुधाईंदो रहंदो आहियां इहो छा किस्सो आहे। 93 में सुम्हंदासीं, 94 में उथंदासीं, इहो छा थियो हुयो। पोइ उते बि कम से कम बिजली जो, मां तक़रीबन 93-94 जी ॻाल्हि आई आहे। फस्ट ईयर में कॉलेज में हूंदो हुउमि, उनखां पोइ इंटर में आयासीं। 1993 में ई स्टेज ड्रामनि जे हवाले सां इन थी चुको हुउमि मां, यानी इन फील्ड में अॼु खां तक़रीबन 30 साल अॻु में, हाणे 2023 थो हले। त 1993 में उन्हनि जो ड्रामो थिए पियो उते। पहिरियां थियो शहपर रशीदे ख़ान जा निशा सिनेमा सखर में, उनखां पोइ उनजो ड्रामो थिए पियो प्रोफेसर दीवाना, जंहिंमें हफ़ीज़ जमाल जो मेन किरदारु हुयो प्रोफेसर जो, सलीम राजा नौकर हुयो, ऐं मोहम्मद अली चार्ली ऐं 2-3 ॿिया दोस्त हुया, फयाज़ गुल सुमरो मरहूम, उन्हनि जो कैरेक्टर हुया। मेन कैरेक्टर नेमत मेमन हूंदो हुयो। उन्हनि जो मां रिहर्सल ॾिसणु वेंदो हुउमि। उहो ड्रामो बि थियो पैराडाइज़ सिनेमा सखर में, जिते स्टेज न हूंदी हुई, ऐं उते हथ जी स्टेज असां ठाहीसीं, सीमेंटेड RCC स्टेज पाण ठाहीसीं उते सभिनी दोस्तनि मिली करे, क्लब जे मेहरान गुल फनकार जे दोस्तनि मिली करे। ऐं उहा स्टेज आख़िर ताईं उते हुई जेसि ताईं उहा सिनेमा हुई। हाणे त उते ॾही वई आहे सिनेमा, मदरसो थी वियो आहे उते, मदरसतुल मदीना शॉपिंग सेंटर ठही वियो आहे। तो पैराडाइज़ सिनेमा में उहो ड्रामो थियो। उनखां पोइ वरी बाख ड्रामेटिक सोसाइटी फयाज़ गुल सुमरो रोशना सेंटर में ऑफिस वठी करे उहा हुते क़ाइमु कई, ऐं उन में बि असां मेंबर थियासीं। उन्हनि जो पहिरियों ड्रामो जेको हुयो मुड़ुस ओधर ते असां कयोसीं मेहरान कल्चरल हॉल सखर में, जिते हाणे ऑडिटोरियम ठही वियो आहे मेहरान कल्चरल हॉल स्टेडियम जे साम्हूं सखर में। हिते पहिरियां ओपन एयर हॉल हूंदो हुयो अल मेहरान कल्चरल हॉल जे नाले सां। सो उते मुड़ुस ओधर ते ड्रामो कयो, जेको लिखियलु हुयो लाला सिकंदर पठान, हिकिड़ो ॾाढो सुठो डायरेक्टर बि आहे, राइटर बि आहे, उन्हनि जो लिखियलु हुयो। ऐं डायरेक्शन हुई उस्ताद अकबर बलोच, लाड़काणे खां स्पेशली ईंदो हुयो सखर असांखे रिहर्सल कराइणु। 3 महीना हुनजी रिहर्सल हली हुई, ऐं मूंखे अॼु ॾींहं ताईं उन ड्रामे जी तारीख़ बि यादि आहे। 9 सेप्टेम्बर 1993 ते असां इहो ड्रामो कयोसीं मुड़ुस ओधर ते, जंहिंमें अब्दुल्ला भुट्टो हुयो, जेके सलीम राजा जो माइट हुयो, उन हीरो जो कैरेक्टर हुयो। ऐं उनखां अलावा नईम मुग़ल साहब उन में मेडिकल रिप्रेजेंटेटिव आहे, हाणे त मुंहिंजे ख़्याल में तरक़ी करे वियो आहे, अञा ताईं मेडिकल जी फील्ड सां वाबस्तु आहे। उहे हुया प्रोड्यूसर। सो मुंहिंजो नौकर जो हुन में कैरेक्टर हुयो मुड़ुस ओधर ते। ऐं उन ड्रामे में मूंखे मरहूम ग़ुलाम सिद्दीक़ कादरी साहब जेको हुयो, उन्हनि मूंखे उन ड्रामे जे दौरान 500 रुपया उन दौर में इनाम बि ॾिनो हुयो। उनखां पोइ वरी हिकु ड्रामो कयोसीं रोड़ी जे टाउन हॉल में, शाह लतीफ़ टाउन हॉल, हाणे आहे अलाए न, मुंहिंजे ख़्याल में आहे पर खस्ता हाल में हूंदो। तो उते बि कयोसीं कंगला बंगले में ड्रामो, जेको हफ़ीज़ जमाल ऐं मूं वेही लिखियो होसीं। कंदार ख़ान बलोच मरहूम उहो हुनजो डायरेक्टर हुयो। त 1993 खां इहो स्टेज ड्रामनि जो सिलसिलो बि शुरू थी वियो, ऐं पोइ कॉमेडी कैरेक्टर करणु शुरू कया मूं मुख़्तलिफ़ स्टेज ड्रामनि में। ऐं 1993 में ई 94 में इंटर में अची वियो मां, जॾहिं त उते सखर में हिकिड़ो ड्रामो थियो हुयो, जंहिंमें शमन अली मिराली साहब हीरो हुयो ड्रामे में, वहीद हिकिड़ो विलन जो कैरेक्टर हुयो, ऐं रशीद कुमार साहब कराची खां आयो हुयो, मुख़्तलिफ़ ॿिया बि आर्टिस्ट मुख़्तलिफ़ शहरनि खां आया। ऐं अली गुल मला जेको मुंहिंजो 30 सालनि जो पुराणो दोस्त आहे, उतां असांजी दोस्ती शुरू थी। उन ड्रामे में उहो आयो, हुनजो बागड़ी जो कैरेक्टर हुयो। ऐं उन मूंखे उते कुझु पैरोडीज़ ॿुधायूं अदाकारनि जूं, मूं बि उनखे कुझु इंडियन अदाकारनि जी पैरोडीज़ ॿुधायूं। त अली गुल मला चयो यार ॾाढो सुठो, तूं सुठी पैरोडी करे थो वञे सभिनी जी। त ड्रामे में जेसि ताईं देरि हुई त मूंखे मोकिले छॾियो स्टेज ते, तूं भला थोरो एंटरटेन कर वञी माण्हुनि खे, त जीअं माण्हू जेसि ताईं वेही रहनि सम्झनि त ड्रामो हाणे शुरू थियण वारो आहे। सो उहो ड्रामो असां उते कयोसीं, ॾाढो ड्रामो ज़बरदस्तु कामयाबु वियो उहो। उनखां पोइ इहो सिलसिलो शुरू थी वियो। हाणे वरी 1993-94 खां पोइ माना हिते मां कमु बि सिखां थो वर्कशॉप रोड ते, इंग्लैंड इलेक्ट्रिक वर्क्स, जेको हाणे बि उते संभाले थो उहो दुकानु उस्ताद दिलमुराद बुरड़ो, जेको मेन उस्ताद हुयो उतां जो। उन्हनि जो पुटु डॉक्टर थी वियो आहे अब्दुल वहाब बुरड़ो, पाण इहे कुंडी फार्म वटि उन्हनि जो ॻोठु हुयो, हाणे बि आहे हुते उन्हनि जो ॻोठु। उस्ताद दिलमुराद बुरड़ो आहे, उन्हनि जा पुट हुया अब्दुल वहाब बुरड़ो जेको डॉक्टर थी वियो आहे, अब्दुल रज़ाक बुरड़ो,
ऐं उन खां अलावा फ़ोन ते राब्तो आहे उन्हनि सां हाणे। जावेद जेको आहे उहो उन दुकान अञा ताईं संभाले थो, हाणे त उहो झूनो थी वियो आहे सफ़ा, अछी ॾाढ़ी, अछा वार, बल्कि हाणे वार त छणी विया अथसि तक़रीबन। तो गुज़रंदे कॾहिं कॾहिं ॾिसंदो आहियां उन्हनि खे, पोइ ॾींदुमि बि सही उन्हनि ॾे। सखर वञणु घटि थिए थो, इन करे कॾहिं कॾहिं शोज़ जे सिलसिले में वञूं था त कॾहिं कॾहिं पंहिंजे घर ई न वञी सघंदो आहियां। सो हाणे वरी लाइफ में वरी हिकिड़ो ॿियो टर्न अचे थो 1994 खां पोइ। पास वो आने लगे ज़रा ज़रा, तो मां बि तव्हांखे ॿुधाईंदुमि थोरो इहो किसो ज़रा ज़रा नेक्स्ट एपिसोड में, आत्मकथा। त हाणे वरी कहिड़ो लाइफ में नओं यू टर्न कहिड़ो थो अचे, यानी सखर खां पोइ वरी मां काॾे थो वञा, वरी वञा थो लाड़काणे। लाड़काणे छो वियुमि, सभु माण्हू हैरान थींदा, इहो थोरो सस्पेंस रखूं था त 1995 में वरी मां लाड़काणे छो आयुमि, नेक्स्ट एपिसोड में ॿुधाईंदोमांव।